सब्सक्राइब करंतु स्वराज नेटवर्क चैनल को साइड थे बेल को दबाई दिंतु नुआ वीडियो सर्वप्रथम देखा। गजक नरमी भी गर्मी भी दू बड़ी गजब नैन नमक पारे मोट कला दूंगी चपलू थोड़ा सा गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे। चुराना मेरा जिया गोरिया। पवना कहीं किया जी चगला हुई ओढ़नी को कहीं कैसे उड़ीनी। पवना कहीं किया जी चगला हुई पहले छुआ कलकी मिया, हाँ पहले छुआ कलकी मिया कल जगला चीरी थे तू पाए गले रे गले मारी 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 मारी। Pavitra. फगुणारी मातेलो सोहळ पुरीला, ई फगुणारी मातेलो सोहळ पुरीला। सिलेले सिलेले सिक सिक ಮಾಡಿಸುತ್ತ ಮನುಷ್ಯಂದ ನಾನ್ ತೋಳ ಬಚ್ಚಿ ಮೇಲೆ ಕಟ್ಟಿ ಅರ್ರರ್ರ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ಮಾಡಿಸುತ್ತ ಮನುಷ್ಯಂದ ನಾನ್ ತೋಳ ಬಚ್ಚಿ ಮೇಲೆ ಕಟ್ಟಿ ಅರ್ರರ್ರ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ಅರ್ರರ್ರ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ ನಾಕ ಮುಖ। हमको तुमसे प्यार है जिया बेकरार है आजा मेरी बुलबुल तेरा एंगल रे स्वीट दिसू राइट एंगल रे शर्मिली लो एंगल रा तो लटकी चाली देखी मोटो पेंगल रा दिल दे देली। हाय तू का दिल तेरा दिल का दिल और गाल पे तेरे दिल का दिल आई ना देखना इतना पूरा पूरा बदन आई ठाला हम करिल माई रे माई। छूट जाई तो हर बाई आहव को दी दवा। डीजे बाजी बाजी टोका नाची बाजी मन कथा कही दे। नंबर अध्याय संपूर्ण होइला।